पची पन्नाचे बुद्धा
स्वागतो भगवता धम्मो संघिको मालिको एवसिको पुनायको पच्चतं वेदिकको विनयेति धम्मयावजीवितपर्यन्त शरणं गच्छामि एष धम्मादितास एष धम्मा अनागता कचिपन्नासे धम्मा वन्दा विसर्गजा नाति मे शरणं मह्यं धम्मो मे शरणं वरणं एतेन सत्यवचेन होतु मे जयमङ्गलम् उत्तमकेन वन्देऽहं धम्मस्य जीवितमं धम्मेन खलिगतोऽसो धम्मो भवतु धर्मणः एकिञ्चिरतनलोके विद्यति विधापतु रतनधम्मा समनोति तस्मात् षष्ठी भवन्तु मे अष्टाङ्गिको हरिपथ जनानां मौख्यपरेशो उजितो मग्गो धम्मयावसन्तिकर कलिक ज्ञानिको तन्पनमामि धम्मम् संगवन्दना स्फूर्तिपन्नो भगवतो सावत संगो उजिपटिपन्नो भगवतो सावत संगो साविचिपटिपन्नो भगवतो सावत संगो साविचिपटिपन्नो भगवतो सावत संगो यजुर्गारि पुरुषविगानि अष्टपुरुषपुङ्गला एष भगवतो सावत संगो आवण्णीयो पावण्णीयो दक्षिणी अंजलिकरणीयो अनुत्तरं पुण्यकेतं लोकसाति संगयावजीवितपर्यन्त शरणं गच्छामि एष संगादितास एष संगा अनागता पचिपन्नासे संगाहं वन्दामि सर्वदा नाति मे शरणं मह्यं संगो मे शरणं वरणं एतेन सत्यवचेन होतु मे जयमङ्गलम् उत्तमकेन वन्देऽहं संघस्य जीवितमं संघेयो खलिगतोऽसो संघो भवतु धर्मः एकिञ्चिरतनलोके विद्यति विधापतु रतनसंघः समनोति तस्मात् षष्ठी भवन्तु मे संघो शुद्धो दक्षिणीयो समिज्ञेयो सपनपनीयो गुणैर्निनेकैः समिजिपतो अनासो तन्पन्मामि संघम् संकल्प इमाय धम्मानुधम्मपरिवर्त्य बुद्धं पूजयेमि इमाय धम्मानुधम्मपरिवर्त्य धम्मं पूजयेमि इमाय धम्मानुधम्मपरिवर्त्य संघं पूजयेमि अत इमाय प्रतिपत्य जाति जरा मरणो परिमुच स्वामी इमेन पुण्यतमेन काले कालो समागमो संत समागमो तु यावनिर्वाणपत्या देव सन्तु कालेन सत्य सम्पत्ति हेतु च पितो भवतु लोकस्य राजा भवतु धार्मिको धम्मपालकता सर्वपाप सकलं कुशल संपदा सतीत परियोगवनं एकं बुधान शासनं धम्मचरे सुचरितं नाथकुचरितं चरे धम्मचारी सुखलेति अस्मि लोके परं च न तावता धम्मधरो यावता बहुभासति यो च कपि सुतवान् धम्मकालेन वसति सरे धम्मधरोऽपि यो धम्मानपमज्जति आशीर्वाददाता भवतु भवतु सर्वमङ्गलं भवतु सर्वमङ्गलं भवतु सर्वदेवता सर्वजानुभावेन सदा सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधर्मा
कृपेने नांदूस की संसारात भीमभूत कृपेने नांदूस की संसारात शील पाणी पेऊन घेऊ एक एक घोट पेऊ एक एक घोट दुःखामधून मुक्त होऊन जावे एक घोट दुःखामधून मुक्त होऊन जावे एक घोट एक म्हणूया महिला पुरुष बालक बालिका आता बालक बालिका धम्मध्वज फडकवून घेऊन भाव माया का धम्मध्वज फडकवून घेऊन भाव माया का जय बुद्ध बोला आता जय धम्म बोला जय संघ बोला आता जय भीम बोला प्रसाद घ्यावे सर्व मिळून नंतर घ्यावे शील पाणी शिलेच्या पाण्याचा घ्यावे घोट शुद्ध करावे आपल्या मनात तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वजण कुठला बसा सन्नाटे नदी में